یصلون علی النبی یا ایھا الذین آمنوا صلوا علیہ وسلموا تسلیما وعلی آل محمد کما تحب وترضى بن تصلی علیہ صلی اللہ تعالی علیہ وآلہ وسلم۔ اے ایمان والو، السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ حضرات، رات تو کافی گزر چکی ہے اور آپ لوگ جو حاضر ہوئے ہیں مخدوم پاک کی غسل کی نیت سے حاضر ہوئے ہیں کہ آج مدار پاک کا غسل ہے، تو رات کا بھی مجھے خیال رکھنا پڑے گا اور آپ کا بھی خیال رکھنا پڑے گا۔ تو آپ کا خیال اس طرح ہونا چاہیے کہ تقریر اب آپ بولو کہ کس انداز کی ہو، آپ بھی اگر میرا ساتھ دو تقریر میں تو زیادہ مزہ رہے۔ اب معلوم پڑے آپ سوتے رہو میں بکتا رہوں، کیا مطلب اس کا؟ تو ایک بار کوئی مخدوم پاک کے نام پر بلند آواز سے نعرہ ایسا لگائے کہ پورا روح آباد گونجے۔ نعرہ تکبیر! یا رسول اللہ، یا رسول اللہ، اب لگ رہا اللہ اکبر، اب لگ رہا ہے آپ لوگ سننے کے موڈ میں ہیں، ہے کہ نہیں؟ اب یہ بتاؤ جو سننے کے موڈ میں نہیں ہے وہ اپنے ہاتھ کو نیچے رکھیں۔ ٹھیک ہے، ایک شعر بہت پیارا ہے، ایک بار سارا مجمع جھوم کے بول لے سبحان اللہ۔ بڑے لطیف ہیں، کیا بڑے لطیف ہیں، نازک سے گھر میں رہتے ہیں۔ بولو بولو، ارے بھیا اب غسل کا وقت بھی ہونے والا ہے تو نیند بھگاؤ اپنی۔ بڑے لطیف ہیں، نازک سے گھر میں رہتے ہیں، میرے حضور میری چشم تر میں رہتے ہیں، میرے حضور میری چشم تر میں رہتے ہیں۔ دوستو مقام ان کا نہ فرش زمین نہ عرش بری، فرش زمین نہ عرش بری، مقام ان کا نہ فرش زمین نہ عرش بری۔ ارے وہ تو اپنے چاہنے والوں کے گھر میں رہتے ہیں، وہ تو اپنے وہ تو اپنے چاہنے والوں کے گھر میں رہتے ہیں، وہ اپنے چاہنے والوں کے گھر میں رہتے ہیں۔ کس کے گھر میں رہتے ہیں؟ بولو سبحان اللہ۔ دوستو عقل والے کہاں سے چلے کہاں پہنچے، یہ شعر کی تھوڑا تشریح کرنی پڑے گی تب سمجھ میں آئے گا، نہ تو باؤنس باؤل ہے، یہ ہو جائے گی۔ عقل والے کہاں سے چلے کہاں پہنچے، جو اہل شک ہیں وہ اگر میں مگر میں رہتے ہیں۔ دوستو جب نبی کی معراج کو عمر فاروق سمجھ گئے تو پروردگار عالم نے فاروق اعظم بنا دیا۔ جب نبی کی معراج کو ابو بکر سمجھ گئے تو صدیق اکبر بن گئے۔ جب نبی کی معراج کو حضرت عثمان سمجھ گئے تو عثمان غنی بن گئے۔ جب نبی کی معراج کو میرے مخدوم کے جد امجد مولا کائنات مولا علی سمجھ گئے تو شیر خدا بن گئے۔ ارے دوستو جب نبی کی معراج کو عبد القادر سمجھ گئے تو غوث اعظم بن گئے۔ ارے چھوچا میں آنے والوں مسلمانوں، ہر مذہب سے تعلق رکھنے والوں، تم کتنے خوش نصیب ہو کہ اللہ نے تمہیں اسے دیار میں بھیجا ہے جو دیار والا اللہ کے حبیب کو سمجھ چکا ہے، جمبیر سید اشرف جہانگیر سمنانی نبی کی معراج کو سمجھ گئے تو غوث العالم بنا دیا، محبوب یزدانی بنا دیا۔ کیا شعر تھا؟ حق والے عقل والے کہاں سے چلے کہاں پہنچے،
जो अहले शक हैं वो अगर में मगर में रहते हैं। जितने अगर मगर वाले हैं इनकी भी तशरीह कर दूं। आज कोई यजीद की कब्र को जानता है? नहीं जानता है, क्योंकि अगर और मगर का मामला है वहां पर। आज कोई कासिम नानोतवी की कब्र को जानता है? नहीं जानता है। अरे मक्के में सब की मजार को जो तुम आज जान रहे हो, ये सब सरकार मुस्तफा का सदका मिल रहा है। दोस्तों, अब मैं ये चाह रहा हूं, देखिए तकरीर का माहौल बनाने से पहले आपका माहौल भरपूर अंदाज से बन जाना चाहिए। हमें जब लोहा एकदम भरपूर गर्म रहे तब मारो तो असर भी करता है। अब मालूम पड़े इतनी रात के 12 बज गए, किसी को गैस का प्रॉब्लम हो रहा है, कोई कहाँ ख्यालों में गुम हो रहा है बिल्कुल से। तो मैं ये बताना चाहता हूं तुम अगर मगर में मत रहो, अभी सिर्फ अशरफ की नगर में रहो। अगर मगर में रहने से कोई मतलब नहीं। अगर अशरफ की नगर में इस तरह बैठे हो, एक नुक्ता आ गया, बोलो सुभान अल्लाह। मेरे मखदूम पाक ने शादी नहीं की, शादी नहीं की। दोस्तों क्यों नहीं की? ये मैं अपनी समझ बता रहा हूं, ये मैं अपनी समझ बता रहा हूं। शादी नहीं की। अब देखो मखदूम पाक को अपने गुलामों से कितनी मोहब्बत है, बोलो सुभान अल्लाह। अरे पीछे वाले बोलो सुभान अल्लाह, दाएं बाएं सब बोलो सुभान। आज तो मलाइका भी सुभान अल्लाह बोल रहे होंगे। शादी नहीं की। क्यों नहीं की? मैं ये कहता हूं अपने गुलामों की मोहब्बत में नहीं की। इसलिए नहीं की कि मखदूम सन्नारी जानते हैं कल क़यामत के दिन मेरे सर पर जब ताज रखा जाएगा, अरे सुभान अल्लाह बोलो, कल जब खुदा अपनी महबूबियत का ताज रखेगा और मैं दुल्हा बनूंगा तो सारे अशरफी मेरे बराती बनेंगे। दोस्तों कितनी मोहब्बत है। कोई ऐसा पीर दुनिया में जो अपने गुलामों का ख्याल रखे? तो मखदूम पाक क्यों ख्याल रख रहे हैं, इसकी भी वजह बता दूं। अरे मेरे मखदूम दोस्तों, वाकई में कितने खुश नसीब हो, ऐसे दयाल से वाबिस्ता हो। ख्याल क्यों ना करे? हुसैन ने इस्लाम का ख्याल किया, अपनी जान को दे दिया। इस्लाम का ख्याल किया, अपनी जान को दे दिया, माल को दे दिया, हसन की औलाद को दे दिया, अपनी औलादों को दे दिया। खातून जन्नत की बहारों को उखाड़ लिया गया, हुसैन ने दे दिया। तो उसी हुसैन का खून ये मीर अशरफ में दौड़ रहा है। तो जब मखदूम पाक भी देखेंगे मेरा बाप उम्मत के लिए अपनी जान को दे सकता है, तो उसी बाप का एक औलाद अगर जहांगीर पैदा हुआ तो ये बताना चाहता है, ए मेरे दोस्तों तुम घबराओ मत, तुम्हारी तो खुशियां उस वक्त मिलेगी जब मैं हश्र में दुल्हा बनूंगा, तुम मेरे बराती रहोगे। ये इश्क की बात थी इसलिए जल्दी लोहा गरम हुआ है। अनसन बात होती लोहा गरम ना हो पाता। अब एक बार आज देखिए माशाल्लाह मखदूम पाक का रोजा कितना प्यारा सजा हुआ है। मैं बहुत बहुत शुक्रगुजार हूँ इंतजामिया वालों का, कितना प्यारा लग रहा है कि नहीं? तो अगर प्यारा लग रहा है, देखो चिल्ली चुल्ला मत करो ना तो हमको बैठ नहीं लगता है। कायदे तकरीर सुनेगा सुनो, कुछ बातें लेकर के जाओ। यहाँ आने का मतलब ये नहीं है कि तो भुतवा भाग जाए बस हम ठीक हो जाए। यहाँ आने का मतलब ये है कि मखदूम पाक का पैगाम क्या है, उनका मैसेज क्या है, उनकी दयाल से अगर तुम जुड़े हुए हो तो जब तुम अपने इलाके में जाओ, दोस्तों सुनिए, जब तुम अपने इलाके में जाओ तो किसी को बताने की जरूरत ना पड़े कि तुम मखदूम के दयाल से आ रहे हो, मखदूम के दयाल से आ रहे हो। फजर की अजान हो, जमात में शरीक हो जाए, इमाम समझ जाएगा अशरफी आ रहा है। तो दोस्तों मखदूम पाक ने जिस चीज की पाबंदी की उसकी पाबंदी लेकर के जाओ, तब समझ जाना कि तुम्हारा जिन्नात आप भाग गया। अब में ये सब जिन्नतवे जितने हैं ना, ये सब तो फर्जी हैं, ऐसे ही है, आइए भगी आइए भगी। जब तुम्हारी नफ्स तुमसे भाग जाए तो समझ जाना मखदूम पाक की तवज्जो तुम पर पड़ चुकी। तो रोजा कितना प्यारा है कि नहीं?
तो बोलो सुभान अल्लाह। अब मेरे साथ मिल के कह दोगे तो सुभान अल्लाह बात तो और प्यारी लगी। सुभान अल्लाह। कितना प्यारा रोज़ा है। ये बताओ, इलेक्शन में नहीं खड़ा हूं कि कहूंगा या तो वोट दो। हाँ, अरे सुभान अल्लाह बोलोगे और माशाअल्लाह मखदूम पाक की कितनी मोहब्बत है कि अपने गुस्ले मुबारक को शबे जुमा में रखवाया, शबे जुमा में रखवाया। ऐसी शब कि तो नबी पाक